सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा। अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी सुबह के समय हो हे और सुबह के सब काम हो चुके हे। जीतू जी ल ऑफिस भेज दिए हों, ओखर बाद फिर अभी मैं हर जाहूँ नहाए ला। तो नहाए से पहली कपड़ा रखे हे बहुत कन, तो ओला मैं हा बाल्टी में भर के रख लिए हों। और फिर थोड़ा से मैं और चिंटू फोटो खिंचात हन, मस्ती करत हन, है ना। ओखर बाद फिर हमन आ गे हन छत म, यही मेरा धूप म बढ़िया कपड़ा धोबो और नहाबो भी। तो सबसे पहली मैं हा पानी भर के रख लेथव और चिंटू भी एती बर मस्ती करत हे, अपन सब खिलौना मन ला ऊपर म ला के रखे हवे, तो ओह खेलही और फिर मैं हा कपड़ा धोहूँ। सबसे पहले तो कपड़ा भिगा के रख दूहूँ और साथ ही साथ कपड़ा भिगाए के बाद फिर चिंटू ला नहलाहूँ। कपड़ा भीगे रहिथे तो फिर आसानी होथे धोए बर। तो डिटॉल डालथव मैं हा कपड़ा म, काबर कि हमर कपड़ा के साथ साथ लइका के भी कपड़ा ह धुलथे, अलग अलग नइ डुबाओं, ओखर वजह से डिटॉल ला डाल देथव, तो फिर सबके कपड़ा धुल जाथे डिटॉल म, है ना। तो जीतू जी के कपड़ा हे, मोर हे, चिंटू के हे, सबके कपड़ा ल धोथव और फिर नहा के आए रहन नीचे, खाना वाना खाए हन, है ना। ओखर बाद फिर लेटे रहन थोड़ा देर तक, फिर होइस जीतू जी के लंच टाइम। लंच वैसे तो खा के जाए रहिथे, तो सुबह खा के जाए रहिथे, टिफिन वगैरह जैसे नहीं ले जाना, तो घर आथे कभी कभी खाए ला, पास में हे तो। तो फिर बोलिस कुछ बनाबे इसे करके, तो फिर मैं हा पोहा बनात हव और चाय भी बनात हव। और फिर साथ ही साथ मैं मटर ला निकालत हव, मटर ला छील के रखहूँ। आज रात के खाना म मटर बनाहूँ सब्जी म, मतलब फतका के साथ म, है ना। तो ओखर बर पहली का करे लगही, सब मटर ला छील के रखे लगही। तो एला मैं निकाल के रख देथव। ओखर बाद फिर एती बर चिंटू बिस्तर म अपन सब खिलौना लेके रखे हे। तो लइका मन अइसने खेलथे बिस्तर म, है ना। तो फिर एती बर मैं हा नाश्ता निकाल दिए रहेंव, जीतू जी ला मैं हा बताए हंव बन गे करके, फिर वो आइसे और क्या लेके आए हैं देखो, नाश्ता बने फिर भी समोसा लेके आए हे। तो एला पोहा के साथ में ना मटर बहुत पसंद है, लेकिन यहाँ मटर नहीं मिले, तो फिर का करे, समोसा लेके आए हे। समोसा लेके आए हे तो वही ला मैश करही और फिर वो मिक्स करके, और कुछ चटनी है, मैं देख नहीं पाए हूँ, तो ओकर साथ में मस्त मिक्स करके खाइसे। ओखर बाद फिर हमू मन खाए हन, जीतू जी चल दिस अपन ऑफिस। ओखर बाद फिर मैं हा मस्त आराम से बैठ के छीले हों मटर ला, लेकिन मटर ह एकदम वो मीठा मीठा वाले रहिथे ना, वइसना नहीं रहिसे। लइका मन ह देखिस खा के, तो मैं छांट छांट के देत रहे हों, "अरे मीठा होही, ये मीठा होही" करके, तो खात रहिन हे, लेकिन उतना मीठा नहीं रहिसे। ये ह शायद ना पुराना वाला मटर होही। तो अब चलो कोई बात नहीं, कुछ वाला मटर रहे, खाए से मतलब है ना। फिर हमन ह छिल के फिर सोचे हन कि चलो अब कहीं से टहल के आना चाहिए, तो टहले से पहली फ्रेश होना जरूरी। तो फिर आए हन छत म हाथ मुँह धोए बर और कंघी वंघी सब लेके आए रहन, कंघी करबो इसे करके, बाल झड़थे ना तो नीचे म कंघी करबे तो घर म होथे, इसे करके छत म आके कंघी करे हन, मुँह धोए हन। मैं अंशु ल बोले हों कि शाम के टाइम अच्छा रहिथे पौधा मन म पानी डाले बर, तो इतने टाइम डाले कर कहिके, तो डाले ल कहे तो फिर डालिस हवय। तो फिर कइसे ना थोड़ा से होत रहिसे पौधा मन गमला के धूप म, तो ओखर वजह से फिर पानी वगैरह डाल के मैं ह अपन कपड़ा मन ला सुखा गे रहिस, ओमन ला सब ला छत से उतारे भी हव। फिर आगे हन हमन ह नीचे, नीचे आए के बाद थोड़ा से रेडी होत हन और फिर भाई मैं रेडी होए हव, ओखर बाद फिर अपन मिठिया ल रेडी करत हव। अउ हम मस्त अपन एक ठो खड्डा पाए हेवय, छत म गे रहेन त ओ खड्डा के साथ एकदम खुश होके खेलत हे। सुबह के धरे हे तेन शाम हो चुके हे, बिल्कुल भी ओला छोड़त नहीं हे। ओला बहुत पसंद आथे, ओखर बर इतना सारा खिलौना, साइकिल, दुनियादारी ले हव, लेकिन ओला ओखर से कोई मतलब नहीं है अपन खिलौना से ना। लेकिन कई ठो छोटे ही खिलौना क्यों न रहे, चाहे नॉर्मली चीज़ क्यों नहीं रहे, है ना, लइका मन ला दूसर के ही चीज़ पसंद आथे। तो फिर चलो एहू ल रेडी कर देथन, ओकर बाद फिर निकले रहन हमन ह टहले ला, है ना। वॉइस ओवर तो बाद में करत हव, तो मैं का का करे हव मोला पता है, है ना। तो फिर हमन थोड़ा सा टहल के फिर आए हन घर। का चीज आय? ले आओ। और फिर खाना तो आज मोला लेट से ही बनाना है, काबर कि शाम के हो गे रहिसे आज नाश्ता, तो नाश्ता कर लेबे ना शाम के, तो जल्दी भूख नहीं लगे रात को, है ना। और फिर यहाँ आए के बाद में हमर खाना पीना के जेन टाइम टेबल है, ओहर बिल्कुल शहर वाले मन जैसे खाथे ना लेट से, वैसे ही हो चुके है। तो बिलासपुर में हमन ह वही टाइम में ही खा लेत रहन। हाँ, जीतू जी ला अगर कभी लेट हो जात रहिसे, तो ओहर लेट में खाए, लेकिन हमर मन के बिल्कुल टाइम टेबल वही रहिसे, जैसे गाँव में रहे हमर मन के खाना पीना ह। लेकिन यहाँ हमन शाम के टाइम ना नाश्ता वगैरह कर लेथन, जीतू जी आ जाथे या फिर कुछ भी, है ना। अब चिंटू भी बड़े होत जात हे, तो ओहू ला भी खाना वगैरह चाहिए, कुछ कुछ नाश्ता, तो फिर बना ही देथों मैं ह। ओखर बाद फिर खाना वाना खाए हन, खाना खाए के बाद में फिर बिस्तर ला लगात हन, बिस्तर ठीक करके फिर थोड़ा देर तो मैं ह बैठ गे रहेंव। बिस्तर ला लगाए के बाद में बर्तन ला रख दिए रहे हों, धोए नहीं रहों बर्तन ला, याद नहीं आत रहिस कि बर्तन धोना है, भुला गे रहे हों। काबर कि खाना खाए के बाद कई बार ऐसे होथे कि मैं तुरंत तुरंत भिड़ जाथों काम म, खाना खाए के बाद म, और कई बार ऐसे होथे कि मैं खाना खाए के बाद कुछ करना पसंद नहीं करौं, है ना, पेट भर जाथे तहन कुछ करे के मन नहीं लागे। तो ऐसे मूड हिसाब से, है ना। फिर चिंटू के साथ में थोड़ा से भुला गे रहेंव, सोए के मन लागत रहिसे, फिर ना याद आइसे, अरे बर्तन धोना है। तो ऐसे नहीं है कि मांज के ही सोथों, जरूरी नहीं है, लेकिन वही मोर मन वाले बात है कि मन हो गिसे, अरे मैं बर्तन भिगा के रखे हूँ, चलो धोना है ऐसे करके। तो एती बर कुछ कुछ बचे रहिसे, दूध बचे रहिसे और खाना खाए के बाद सब्जी बचे रहिसे, मटर और टमाटर के फतका बनाए रहे हों और दाल बनाए रहे हों। दाल बनाए रहे हों कि सुबह के बचे रहिसे, याद नहीं आत है, सुबह के दाल बचे रहिसे। तो फिर का करे हों, मटर के फतका बनाए हों। फिर खाना वाना खा के बर्तन एती धो के रख दूहूँ, ताकि सुबह बर आसानी हो जाए, है ना, साफ सुथरा मिले किचन ह। पूरा आज एकदम सफाई करके ही सोहूँ। बर्तन ला धो दियो और बर्तन धोए के बाद में फिर सब किचन कपड़ा मन ला अच्छा से घड़ी करके रख दूहूँ एक साइड में बढ़िया, ताकि किचन मस्त जमे जैसे दिखे, है ना। तो फिर सब कपड़ा ला घड़ी करके एक साइड में रखे के बाद में गैस ला भी भिगा के रख दिए हों, ताकि जल्दी से छूट जाए कुछ भी खाना वगैरह जेन जम जाए रहिथे, सब्जी के छींटा वगैरह ह, तो ओमन ह जल्दी से छूट जाथे। फिर सब ला साइड में करत हूँ, ओकर बाद फिर साफ करके और जेल डाल के फिर धोहूँ, मतलब पहली से रब करहूँ, ओकर बाद फिर गीला कपड़ा से पोंछहूँ। तो गैस के साथ साथ स्लैब ला भी साफ करहूँ, है ना, लिक्विड से ही। तो फिर मस्त ऐसे साफ हो जाही हमर गैस, एकदम चमचमाए लगही। अरे पुराना गैस है, बहुत पुराना गैस है, हाँ, एखर स्टैंड वगैरह मन भी खराब हो गे रहिसे, लेकिन काम चलिस हे हमर मन के। फिर जेन एखर स्टैंड है, ओहर टूट गे रहिसे एक ठो ह। फिर हमन ह नया लिए रहेन, बिलासपुर में रहेन तभे ओखर स्टैंड जेन है ओला। तो फिर हमर गैस पुराना से फिर से नया हो गिस संगवारी हो। तो देख सकथो हमर गैस कइसे अब चमके लगिस साफ करे के बाद म। और फिर का काम बचथे अब, वॉश बेसिन धोए के, ओकर बाद फिर हमर काम पूरा, है ना। आप मन से मिलथन नेक्स्ट व्लॉग म, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।